भैया के फरमाइश पूरा कर ले हां जी तू तो नौ दिया के सुन ले ए साउंड किया चर भी जगइल बा अरे नैना के नीर से क्या बात है अरे ना जानी कोना भी से आचर भी जगइल बा नैना के नीर से ना जानी कोना भी से आचर हो आचर भी जगइल बा नैनवा के नीर से ना जानी कोना भी से ना आचर भी जगइल बा नैनवा के नीर से ना जानी कोना अरे परदेसी बाल ना हो परदेश जानी जई हो जानी भुलई हो परदेसी बाल ना हो परदेश जानी जई हो जानी भुलई हो आचर भी जगइल बा हमरो तू बरपातर सीना हाथ में अंगूठी के लगीना हमरो तू बरपातर सीना हाथ में अंगूठी के लगीना हमरो तू बरपातर सीना रहिया चलत बारी कतना गंभीर से रहिया चलत बारी कतना गंभीर से अरे न जानी कोना फिर से रहिया चलत बारी मनातू से माने बीके सिंह जी के कार्यकर्ता बहुत बहुत आशीर्वाद गीत लंबा बा बाकी देखेगा भाई कि बतिया लिखल हनुमान अरे जिनको ए सोनू भैया की गाना लिखल हनुमान आज जिनको पवट पामका बतिया लिखल Oh
चार दिन और भेंट होई तो पक्का कर दे सही बजावे करोरा सब ठीक बजाओ हां जी बाकी हमार तनी भोजपुरी ढेर हो जाला तो हम हो डेरा जिला के मर्द का बड़ा मत जाए सही गलती ना कि रथिका फसली जके के करे से हर मुरली धरही से जय हो अरे ना जानी कवना पीर से